फायदा मन्ना वाला चीजन नू बात, जस्ट अनुभव ननी। जस्ट निमा अक्कुन तो फायदा मना शुरू मनो, एड़पा नू, परिवार नू, समाज नू, खुद अपने जिंदगी व्यर्थ नना अक्कुन तो शुरू मनो कालो। तो एन चाहूँ कि जल्दी जल्दी एक पुणे का कसम दोस्तों, बॉस। एंग्है नाम हिके पुने उराँव, एन सुनसन ती बरचकादन, और इन्ना बहुत अच्छा उल्ला नुम इसन होरमा तो जमा मंजका रअदत। कर्मा बाबस नवाइन तिले धर्मेस चेरी करस अदी गही आत्मा की शांति ली जमा मंजकादत। ई बहुत खुशी कत्था हिको और आ बाबुस बाचस अन्नेम मन की शांति वास्ते धर्मेसिन बआ चाहे चाला आयोन बआ अदिन याद नन्ना बहुत ही जरूरी। अदी गही बगैर, आर गही याद नन्ना का बगैर किछ भी मेहनत ननोर तो आद अमदस कामयाब मल मनो। से ले करम से पहले धर्म नन्ना, अदमेन करम नन्ना, तो आद ज्यादा फायदा मनो। एन इन्दम बाकी जय। होरमर गे जय धर्म। एंग्है एड़पा नू या एंग्है नू छोटे मोटे गलती रई, अदिन माफ नन्ते चिके। कुँड़ुख़ थोड़े कुन बअदन, तो सादरी नू बअदन। नम्है सरना धर्म नू बहुत ताकत रई। चाला आयो होरमरे नम्है आदिवासी नू डहरे एदा लई और इस धर्म नू बहुत ज्यादा ताकत रई। इस धर्म नू नम्है गे बहुत आगे हो। से ले बआलदन कि नम्है कुँड़ुख़र अनपढ़ जरूर रअनर, पहले गे आयो बाबा या अक्कुन पढ़ालनर, तो एन बओन कि ने हूँ पढ़ालनर नम्है परिवार नू होरमरे गे इस सरना धर्म गे सेवा नन्ना गे बढ़िया से अपन अपन एड़पा नू सेवा ननोर अन्नु हूँ बहुत ताकत चिओ। और ई कत्था मना कि पूरे समाज ओन गुट नू रओ तो और ताकत ख़क्खरो। एकसन हूँ नेखय थोड़े मोड़े दुख तकलीफ या एकअम से हूँ मनो तो कम से कम सरना धर्म नू सेवा नना की नम्है होरमर समाज नू ताकत ख़क्खरो और रास्ता एदो। तो इवंदा बआ की एन बओन कि सरना धर्म गे अमके अम्बा, एकसन हूँ रअदर, कम से कम सरना धर्म कम से याद नना, नम्है धर्म इदिम हिके पूर्वज ता, तो होरमर गे जय धर्म। तो पिछले बार जो बरचका रहचकम अउला ने रहचकन? चचुआ तो नहीं लता। पिछले बार। और एंग्है एड़पा नू बहुत मुसीबत रआलिया। तो जब चाला नू जुड़कन, अपने आप एंग्है लड़ाई झगड़ा शांत मंजा केरा। नहीं, दुख तकलीफ। ताली मना। अक्कुन नू रअदन और एन एकाम तरा हूँ कादन, एन बहुत परिचय मंजकादन, और मर पच्चे मन शुरू हूँ मन्नर, एन झाड़ फूँक हूँ नना लेकन हूँ किया नहीं। मतलब फिर हम लोग कह चुकने, हाँ, भी इधर ना खाते नहीं, हम बतला। अदी गे जब सवारी मना हेरा, सजा ख़क्खरा हेरा, हम फिर बआ हेरा, मला कला को मना मना नो, और तान खुद कुक्को पड़का हेरा। लकुन पूजा पाठ बेगर नंजका गे मन उन्ने मुके एन हूँ मन हनी नन्ना। अक्कुन शांत रहता, खाते खराब को एम हूँ। तो एन एहम बओन कि बेगर पूजा पाठ गही आत्मा शांति मल मनी। आत्मा गही शांति गे पूजा पाठ नन्ना जरूरी हिको। और धर्मेसिन जरूर एकसन हूँ रुकोर अपनी हूँ नामे नना, किरो बारी, कादो बारी। और एकदम शांति बढ़िया से कादो बारो। और ठीक रहो। एन इवंदम बअर एन। करमा उराँव। तो इन्ना सपारोंग पद्दा नू इन्ना करमा उराँवस गही देहांत मंजका ई चलते इन्ना आस गही एड़पा नू इन्ना आस गही आत्मा गही शांति चिआ गे इन्ना बिनती प्रार्थना नू शामिल रअदम। और इन्ना दू चार गो, 10 गो पद्दा ती बरआ की इन्ना करमा उराँवस गही जियन इन्ना शांति सुख चिआ गे इन्ना एन बिनती प्रार्थना नू शामिल रअदम। तो अक्कुन एन बआ चाहोन कि इन्ना करमस गही जियन शांति चिआ गे नमा नन्ना नन्ना रकम नमा नन्दत और नमा ओन किसिम नम्है नेग दस्तूर मान मनर की नम्है इन्ना नाम अत्रा इत्रा मनालदत। एंगा लगी इन्ना कुँड़ुख़त नमा जरूर ओन्टा मनोत बअदत। लेकिन एंग्है एरना लगी हुरमी गुसन एन जहाँ भी एरदन तो थोड़ा हुरमी गुसन फरक फरक थोड़ा सा नेग नियम मनी। तो एन बआ चाहोन कि नमा एन्ने मोक्कर की नमा ओन्टा नेग चार नमा कार अड्डा नू उइयोत, जिसमें कि नम्है होरलेम नमा ओन मुट्ठी नू नमा कुँड़ुख़त मनोत। एंग्है सोच गा अदिम बई कि भाई नेग चार, हर नेग चार नम्है ओन्टा मन्ना चाहिए। नमा नेग चार अदन अड्डा अड्डा नू पद्दा पद्दा नू नेग चार नम्है अलग अलग मनते रई। एंगा लगी ओहे चलते नमा गे आपस नू नमा मतभेद रअदत, ओन्टा जुट नू नमा ओलदत मल। तो अक्कुन जादे मल बअदन, थोड़ा सा इवंदम बअर अक्कुन थोड़ा होरमारिन जय धर्मेस। तो जय धर्मेस।